श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आज आपण ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात हा दिव्य मंत्र आपल्या अंतरात प्रकाश रुजू करणारा एक जादुई बीज आहे. ओम गुरुदेवाय या उच्चारामुळे आपल्या मनात एक अस्थिर शांतता निर्माण होते. जसे अंधारात एक छोटासा प्रकाशाचा दीप उजळतो, ज्यामुळे अज्ञानाचे अंधार नष्ट होतात आणि अंतःकरणात एक आत्मबोध, समत्व व आत्मसाक्षात्काराची सृष्टी होते. गृह बृहस्पती हे ज्ञान, बुद्धी, कल्याण, धर्म या सर्वांचे देव आहेत आणि आज त्यांनी आपल्यावर कृपा केली आहे, ज्यामुळे स्मरणशक्ती तीव्र होते, अध्ययनातील अडथळे दूर होतात, तसेच निर्णयशक्ती, मानसशांती आणि आत्मविश्वास जागृत होतो. या व्यतिरिक्त हा मंत्र व्यक्तीला एक आत्मसंरक्षण कवच प्रदान करतो. नकारात्मक विचार, भीती व भावना यांचे आक्रमण आपल्यापर्यंत पोहोचू देत नाही. सकारात्मक ऊर्जा आणि आंतरिक समृद्धी येते. तसेच ज्या व्यक्तीमध्ये अहंकार वाढला आहे त्यांनी हा मंत्र जपल्यास तो हळूहळू सादगी, विनम्रता आणि भक्तीचे भाव जागृत करतो, ज्यामुळे आपले सामाजिक संबंध अधिक प्रेमपूर्वक आणि आदरयुक्त बनतात. गुरु गायत्री मंत्राचा नियमित जप जीवनाच्या प्रत्येक पैलूवर सकारात्मक परिणाम घडवतो. आत्मिक शांती, कार्यक्षेत्रातील उत्कर्ष, वैवाहिक सुख व आरोग्य सर्व काही सुधारवतो. यामुळे श्रद्धा आणि समर्पणातून या मंत्राचा जप केल्यास ती आपल्याला अंतर्ज्योतीप्रद अज्ञानाचे अंधकार ढाळणारी आणि आपले अंतःकरण तेजाने उजळणारी शक्ती बनते. चला तर आपण सुरुवात करू या मंत्राला. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात.
ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्।
ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्।
ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्।
ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ गुरुदेवाय विद्महे परं गुरुवे धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्।